और तालियों से अभिवादन। संगवारी मन ला जय जोहार। त संगवारी मन, आज हमन आए हन सतगुरु कबीर साहेब क्रिकेट प्रतियोगिता कोरबा म। मुख्य अतिथि के रूप म हमर आनंद भाई ला इनवाइट करे रिहिस हवय। त आनंद भाई अउ मैं आए हवन यहाँ पे कोरबा म। अउ संगवारी मन, जो खिलाड़ी भाई रिहिन हवय, ओमन के जोश अउ उत्साह काफ़ी ज़्यादा रिहिस हवय। अउ यहाँ पर हमर आनंद भाई के पुष्प के हार से स्वागत करत हवय कबीर साहेब क्रिकेट समिति के सदस्य मन। अउ फोटो वगैरह भी खींचत रहिन हवय फोटोग्राफर मन, और काफ़ी अच्छा व्यवहार सबके। हाँ, संगवारी मन, इस टाइप के कोई भी कार्यक्रम या प्रोग्राम वगैरह रहिथे, जहाँ पर हमर एडीएम टीम ला इनविटेशन वगैरह मिलथे, तो वहाँ पर जाथन तो आप मन की आशीर्वाद से काफ़ी अच्छा व्यवहार मिलथे, रिस्पेक्ट मिलथे, प्यार मिलथे अउ काफ़ी अच्छा सपोर्ट मिलथे। त आप जम्मो सब्सक्राइबर, जो भी हमर साथी मन हमर एडीएम टीम से जुड़े हुए, एडीएम चैनल से जुड़े हुए, वो संगवारी मन ला हमर एडीएम टीम के तरफ से, हमर चैनल के तरफ से बहुत बहुत दिल से धन्यवाद। ऐसे ही मया दुलार बनाए रखव अउ अपन आशीर्वाद देते रहव। अभी आनंद भाई ह खिलाड़ी मन ला मेडल पहना के ओकर सम्मान करत हवय अउ उत्साह बढ़ात हवय, ताकि भविष्य म अउ अच्छा प्रदर्शन कर सकंय। और कुछ स्पेशल बैट्समैन हैं जिन्होंने कम से कम बॉल में 50 रन बनाए, जिसमें पहला नाम आता है मुकेश, जिन्होंने मात्र 11 बॉल में 50 रन का आंकड़ा पूरा किया था। मुकेश। और मुकेश सामने हमारे एती बर मैं आप मन बर ब्लॉग वीडियो बनात हवं, अउ हमर आनंद भाई के फैन होगे, हमर एडीएम टीम के फैन होगे, सब यहाँ पे हमर आनंद भाई के साथ सेल्फी फोटो लेत हवंय और अपन अपन मोबाइल म फोटो ले लेके रखत हवंय, ताकि एक यादगार फोटो बने रहय। हमर आनंद भाई के साथ म सेल्फी ले लेके फोटो रखत जात हवंय। अउ यहाँ पर हमर आनंद भाई ह एडीएम टीम के तरफ से हमर जो खिलाड़ी मन हे, जो अच्छा परफॉर्मेंस दे हवंय, ओमन ला पुरस्कार राशि भी देत हवय, ताकि ओमन भविष्य म अउ अच्छा से मेहनत करंय अउ ज़्यादा आगे बढ़ंय। अउ ये सब भेंट जो है, एक आशीर्वाद के रूप में है, ताकि खिलाड़ी मन भविष्य म अउ ज़्यादा अच्छा से मेहनत करके आगे बढ़ सकंय, नाम रोशन कर सकंय। अब यहाँ पर हमर आनंद भाई के साथ म जो सदस्य वगैरह रहिन हवंय, साथी वगैरह, ओमन साहेब बंदगी कर अपन खुशी व्यक्त करत हवंय। साहेब बंदगी। अउ यहाँ पर हमर आनंद भाई ला स्मृति भेंट दिया जात हवय सतगुरु कबीर साहेब क्रिकेट समिति की ओर से, और काफ़ी अच्छा आदर सम्मान के साथ म। यहाँ पर खिलाड़ी मन आनंद भाई के साथ म ग्रुप फोटो लेत हवंय, अपन ट्रॉफी ला पकड़े हुए हे हाथ म और एक ग्रुप फोटो लेत हवंय, ताकि भविष्य म यादगार के रूप म एक फोटो साथ म रहय। यहाँ पर आनंद भाई के साथ में एक छोटी बच्ची अपन फोटो खिंचवाए बर बोलत रहिस अपन पापा ला। तो यहाँ पर आनंद भाई के साथ में एक छोटी बच्ची अपन फोटो खिंचवात हवय अपन पापा से। उनका उसी तरीके से अभिवादन करते हैं। दूसरे प्रतियोगिता 2022 अभिवादन करते हैं। तीसरा प्रतियोगिता। अभी सतगुरु कबीर साहेब जी के हाथ जोड़ के आरती वंदना करत हवंय। जयति जयति कबीर। नासक भव भीरम, साहेब नासक भव भीरम। तब ये प्रोग्राम के यहाँ पर समापन हो गए हवय, अउ आनंद भाई ह जो अतिथि साथी मन हे ओकर करा बात करत हवय, अउ अलविदा लेना हे। अब निकलबो हमन घर साइड। त आप मन ला हमर ये ब्लॉगिंग वीडियो कैसे लगिस, मोला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अउ वीडियो अच्छा लगिस होहे त लाइक कर देहा, अउ नया संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर देहा। त संगवारी मन, आज के लिए बस इतना ही। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।